पूरो खानदान खत्म न कयो तो मुझो नालो भी जापास नहीं। अनंत जिस्म ते खराश कई हाथ तो तुम्हार पाण काम करो ये खबर पैदी भी वही चाहिए ना मैं हिते आयो भी आई ना पर समझ तो जो लाज इन्हीं जे करे तो क्यों आया कहीं तो सच्चा वाला जो मान के मच्चू लबदुआ मच्चू तो आई तुझा भाई आज बच्ची बन सकना आज मां पांजे भा जे कातिल के घर में घिरी मारी दो कुला का काम वठ मानू भेड़ाने की कोशिश का करनी जवाब इतना ही पी रहा क्या किते वक्त भी बताई थी ना तो गोलन सा सीनो परुण कर छड़ी दो साए जे खाइण पियण न आयो ई पंहिंजे अचण जो मक़सद ॿुधाए मूंखे गोली हलाइण ते मजबूर न करे तू ही कदम खणी वॾो नाहक कयो आहे जो नालो अथई टाइगर माना शेर मां चाहियां त तुंहिंजी नौकरी बिल्कुल करा सघां थो बुज़दिल कायल कंदा ॻाल्हि यकीन अण यकीन न आहे वधीक सफ़ाई ॾियण जी का बि ज़रूरत न आहे मां चवां थो असां यकीन हटी पवंदी असां पहिरीं एक कोन पुॼंदो पर उते ई वठंदासीं मुतबर असांखे सॾ ते बि न ईंदा वाइदो कर ते ही भाकुर उमिर भर जे लाइ न कढंदे भला कहिड़ो बदनसीब हूंदो जो अहिड़ो प्यार जो मज़ो विञाईंदो। अच्छा त मुंहिंजो जानी शाइरी बि करे थो ऐं मूंखे यादि बि करे थो माशाअल्लाह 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 वे फड़ मेरी बाँ लिखी गई आज तेरे नाम दे दे मैनू कदम च थो वे फड़ मेरी बाँ वेस अथई प्यार तो मूंखे मारे छॾियो सुणी तो मूंखे मारे छॾियो सुणी मूंखे एॾो मिठा तूं मरी थो ऐं मूंखे घुरी थो तो ॾिठो मूं में छा आहे सुहिणा तोखे ठाहियो मौला रुगो प्यारी मुंहिंजे लाइ हिन दुनिया में रुगो जीअं पियो तुंहिंजे लाइ छो प्यार न कयां हाय हाय चरी नथी पवां दिलजा कर कमदार इतना ही लाश पयो हूंदो पाई ॾियण जी का बि ज़रूरत न आहे संभाल पंहिंजा पैर